असां पंहिंजे सोने सरदार मलिक असद सिकंदर साहब जी क़यादत में असां कोस्तान जी धरती ते अमन सां रहूं था, भाईपी सां रहूं था, भाइरनि जीअं था रहूं था ऐं इंशाअल्लाह क़यामत ताईं असां पंहिंजे सोने सरदार जे इन कामयाबी जे अॻुवाणी में भाईचारे सां रहंदासीं। कुझु शरपसंद अनासर उहे हर कंहिं मज़हब में हूंदा आहिनि जेके इख़्तिलाफ़ पैदा करणु चाहींदा आहिनि, पर असां ॾिसो असां वटि डॉक्टर भवन साहब आहे ऐं डॉक्टर टेकचंद साहब, डॉक्टर वेसीमल साहब वेठा आहिनि। उन्हनि में मूं कॾहिं बि मज़हब जी ॻाल्हि न ॾिठी। डॉक्टर भवन MS थी रहिया आहिनि तालका अस्पताल में ऐं TB हॉस्पिटल बाक़ाइदे हलाए चुका आहिनि, पर कॾहिं बि डॉक्टर उहो ॾिठो त हिंदू आहे या मुस्लमान आहे। ऐं डॉक्टर टेकचंद कॾहिं उहो महसूसु न कयो हिंदू आहे या मुस्लमान, उहो इंसान जे नाते हर माण्हू सां रखनि था। काफ़ी उहिदनि ते रहिया आहिनि ऐं असांजे कोस्तान जी माण्हू बि रहिया आहिनि। डॉक्टर भवनमल बि असांजे वॾे उहिदनि ते रहियो आहे, MS थी रहिया आहिनि। जीअं जे नमूने उन माण्हुनि जी ख़िदमत कई आहे, असां अॼु माण्हुनि खे यादि था कयूं। ऐं ॿिया बि ऑफिसर थी गुज़रिया आहिनि कोस्तान जा, जिन्हनि माण्हुनि खे फ़ाइदा कोन ॾिना, सदाई नुक़सानु ॾिना कोस्तानी माण्हुनि खे, ऐं काफ़ी नुक़सानु ॾिना कोस्तानी माण्हुनि खे। वॾे उहिदनि ते रहिया, कॾहिं माण्हुनि खे फ़ाइदो न ॾेई सघिया। अॼु माण्हू रस्तनि में लंघनि था, उन्हनि खे को हथु ॾियण लाइ तयारु न आहे। त दोस्तो, मुंहिंजो जेको शेयर पढ़ियो हो त के माण्हू तारीख़ थियनि था घायल धरती जे सीने ते। थोरो सा तारीख़ ॾिसो, असांजे कोस्तानी तारीख़ ॾिसो। पीर गुलाम रसूल जिलानी, मलिक सिकंदर खान, ॿिया खान सौ हस्तियूं थिए गुज़रियूं आहिनि। माण्हू त खोड़ थियो आहे, पर माण्हू कंहिं कंहिंखे यादि रखनि था। असां ॾिसो शेख अब्दुल्ला साहब हिकु तारीख़ आहे, मरण खां पोइ असां सभु हुनखे यादि रखंदासीं त इहे माण्हू तारीख़ करे रहनि, ॻाल्हियूं करण वारा खोड़ आहिनि। आख़िर में तमामु दोस्तनि जो शुक्रगुज़ार आहियां, ख़ासि तौर ते साईं शेख अब्दुल्ला कोस्तानी साहब जा, जिन मूंखे मोकिल में महिरबानी। साईं मुंहिंजा हिकिड़ी ॻाल्हि हिते थियणु खपंदी हुई जेका रहिजी वई त असांजे हालांकि को ईअं न हो त को असांजे तरफ़ां इहा कोशिशि हुई त असांजे हिन सिलसिले में इज्तिमाही शादी जे मामले में को मुस्लिम या गैर मुस्लिम जो को फ़र्क़ु वेठो हुजे, पर असां वटि गैर मुस्लिम असांजा भाइर जेके रहनि था उहे असांजा हिंदू भाइर आहिनि। दीवान बिरादरी उहे ख़ुशहाल आहिनि, उन्हनि खे हरूभरू अहिड़नि तक़रीबनि में शरीफ़ थी शादी करण जी नौबत नथी अचे। हालांकि ग़रीब ख़ानदान त हुन में बि आहिनि, पर उहे माना पोइ उन्हनि सां ईअं ई बिरादरी लेवल ते सपोर्ट थी वञे ऐं सादे सीधे नमूने सां चुपचाप में कई ग़रीब नियाणियुनि जा उन्हनि जे हथां बि शादी जा सिलसिला थियनि था। हाणे जॾहिं मूं ज्ञान साहब खे अर्ज़ु कयो त साईं असांजे हिन प्रोग्राम में बि असां सां सपोर्ट कयो, अॻे तव्हां तमामु वॾी सपोर्ट ॾिनी हुई असांखे, त चयूं त मूं हींअर असां वटि दीवाननि में तमामु घणियूं शादियूं थियूं आहिनि, उनमें केतिरनि ग़रीब नियाणियुनि जो बंदोबस्तु मूं कयो आहे। हिन जे करे हींअर मूं गुंजाइश घटि आहे, त गुंजाइश जो घटि घटि लफ़्ज़ ख़ैर नथो सुहे संदनि मथां, पर बहरहाल हुननि पंहिंजे हिसे जी ख़िदमत करे लाथी हुई, खणी ईअं चइजे। छो त का ज़ोरी त को लफ़्ज़ किथे फिट करे ई कोन थो सघिजे। असांजी महफ़िल में असांजा महिरबान साईं हाफ़िज़ ज़हूर इंदड़ साहब ऐं साईं हाफ़िज़ मुकीम लंजार साहब ऐं साईं पंहिंजो असांजो बुज़ुर्ग कारी हमादुल्ला साहब आया आहिनि। असीं उन्हनि खे भलीकार था चऊं ऐं मथे अचण जी दावत था ॾियूं त असां सां गॾु अची कंपनी कनि। कारी हमादुल्ला साहब जे लाइ इंतिहाई महिरबानी। असांखे इंतज़ारु पंहिंजे मुख्य महिमान अल्लामा राशिद ख़ालिद महमूद सुमरो जो आहे। जीअं उहे ईंदा ख़ुतबो पढ़ंदा दुआ कंदा ऐं वोटनि खे बि घणो इंतज़ारु न कराईंदासीं, असांजी ख़्वाहिश इहा ई आहे। पर बहरहाल हाणे महिमान आहिनि, असांजा अॼुकल्ह रोड रस्ता बि कुझु उबता सुबता आहिनि जिन में ॾुखियायूं आहिनि, देरि सवेर थियनि थियूं ऐं असीं चऊं था अहिड़ा मौक़ा कॾहिं था अचनि, छो न की ॿ ॻाल्हियूं हिकु ॿिए जूं ॿुधूं, हिकिड़ी जा वीचार वंडियूं। सो मूं इहा ॻाल्हि पे कई त असांजे तरफ़ां को रिथियल न हो त को असांजे हिन इज्तिमाही शादीअ में कंहिं अखिलियती भाउ जो नालो न हुजे, पर को अप्लाई कोन कंदो हो। हिन दफ़े असांखे अखिलियती